दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। तो चाँड़े चाँड़े ऑनलाइन बरा। चाँड़े चाँड़े ऑनलाइन बरा संगी बगर। उषा उराँव, दव पैरी सर बआलदस, दव पैरी। संदीप उराँव, दव पैरी गुरुजी बआलदस, दव पैरी। नम्है ग्रुप नू एक बार फिर से शेयर नना चिआ संगी बगर। ताकि और भी नम्है संगी बगर जुड़रआ ओंगोर। तो नाम इन्ना 50 गो मेन्ता एरोत अक्कुन, है मला, 50 गो मेन्ता एरोत। तो नीम जे प्लेलिस्ट नू वीडियो अपलोड नंजकर अदिन एरदर, होले एन घोखोन का अदि इबड़ा हुरमी गही एकदम दव उतारा नू हुरमी सेब्बा सेब्बा रई, है मला। तो नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ, व्हाट्सएप और टेलीग्राम ग्रुप नू। और 5 बच्चा केरा और नम्है बेड़ा भी मंजा केरा, है मला। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत। नाम जोक अक्कुन इसन एरोत, बिड़दो बक भी एरोत और संगी बक भी एरोत और पिंजका भी एरोत। तो इबड़ा उतारा नीम चिअना गही चिहुट ननके। तो गुचा एन मेन्ता बचदन और ओरे नन्दन। तो इसन एरा चाजना बक गही बिड़दो बक टूड़ा। और नीम भी ओन्टा कॉपी नू टूड़ते रअके संगी बगर और खोखा नू तेंगके कि निम्है एवंदा दव मंजा से। है मला, और एन घोखदन कि नीम 50 गो नू 40-45 गो पूरा दव नना। इसन एरा मेन्ता मेन एरदत नाम चाजना बक गही बिड़दो बक टूड़ा। तो चाजना बक गही बिड़दो बक इदी दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। पेसना, मेसना, चाखना, तुन्ना। तो चाजना बक गही संगी बक एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। उषा C बआ लगी, चाजना बक गही संगी बक। तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना और चाजना बक गही बिड़दो बक टूड़ा। वीरेंद्र भगत दव पैरी साहेब बआलदस, दव पैरी। उतारा नना। चाजना बक गही बिड़दो बक टूड़ना रई। टूड़ा। तो इदी दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। उतारन्ना, उतारन्ना। वीरेंद्र भगतस गही C उतारा बरआ लगी। और कमेंट नना संगी बगर। कमेंट नना, कमेंट नना।